सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 11 चरण में पंचायत चुनाव करावे लेल अधिसूचना जारी कर देवल गेल। चुनाव आचार संहिता लागू हो गेलक, बाकी शहरी क्षेत्र में चुनाव आचार संहिता लागू न रहत। बाढ़ग्रस्त इलाका में अंतिम चरण में करावल जाए पंचायत चुनाव। कुल 8,072 पंचायत लेल 3,35,80,487 मतदाता करतन अपन मत के प्रयोग। पहिल बेर ईवीएम आउ मतदान पेटी दुनों से करावल जाए पंचायत चुनाव। महाराष्ट्र के रत्नागिरी जिला में केंद्रीय मंत्री नारायण राणे के थप्पड़ मारे वाला टिप्पणी पर पुलिस गिरफ्तार कर लेलक। बीएड प्रवेश परीक्षा में 95% विद्यार्थी सफल घोषित कर गेलक। राहुल गांधी कहलका है कि 70 बच्छर में बनल देश के पूंजी बेच रहल है केंद्र, युवा सभे से छीन रहल है रोजगार। राजगीर तिलैया रेलखंड पर कोयला से लदल मालगाड़ी के 17 गो बोगी बेपटरी हो गेल। बिहार में पहिल बेर भेटायल 619 गो महिला दरोगा। बाढ़ के चलते बिहार में केला किसान के अनुमानित 20 करोड़ रुपया के नुकसान होयल है। पंजाब के मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिंह के खिलाफ मोर्चाबंदी शुरू। बारामूला में 3 गो आतंकी के सुरक्षा बल ढेर कर देलक। इंग्लैंड के प्रधानमंत्री जॉनसन कहलका है कि तालिबान के बात से न काम से परखल जाए। अफगानिस्तान में यूक्रेन के जहाज हाईजैक कर लेवल गए। गुरु ग्रंथ साहिब के साथे 44 गो अफगानी सिख भारत पहुंचलन। चीन कैलक दावा, अमेरिकी लैब से फैलल कोरोना। मैक्सिको घाटी स्थित तेल प्लेटफॉर्म में लगल आग, 5 आदमी के झुलसे से है मौत के खबर। अफगानिस्तान के पंजशीर में भीषण लड़ाई जारी है। अफगानिस्तान संकट पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूस के राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन से कैलन बातचीत। रक्सौल में तालाब में डूबे से 5 गो लड़की के मौत हो गया। आज से खुल जाए गया सिविल कोर्ट, जज साहब के सामने वकील साहब करतन बहस। नक्सली सभे के सामान सप्लाई करे में 3 गो आदमी के बांके बाजार पुलिस पकड़ लेलक। 2 महीना में ब्रह्मजोनी पहाड़ पर 127 एकड़ में तैयार हो जाए ब्रह्म वन। तरमा बाजार में 2,200 क्विंटल भूसा जर के राख हो गया। गया जिला में 24 सितंबर से 8 दिसंबर तक 10 चरण में पंचायत चुनाव करावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो में पैरा ओलंपिक के रंगारंग शुरुआत कैल गेल। दोसर बेर आयोजित कैल जा रहा है टोक्यो में पैरा ओलंपिक। 13 दिन चले वाला 22 खेल में 539 इवेंट होए, जेकरा में 4,403 खिलाड़ी भाग ले रहलन है। भारत के 54 खिलाड़ी में हिस्सा ले रहलन है। इंग्लैंड के साथे भारत के तीसरका टेस्ट मैच आज से लीड्स में। महिला फुटबॉलर के अफगानिस्तान से निकालल गए। पाकिस्तान वेस्ट इंडीज के देलक 329 रन के मुश्किल लक्ष्य। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी बरस रहा है। मौसम विभाग सूचना दिलका है कि कैकन राज्य में पानी बरस सका है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन। जौन उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।